वर्किंग कमेटी जे इजलॉस में चौधरी शिजात के सदर के अहद ता हटाण फैसलो किया चौधरी वजाद हुसैन के पार्टी सदर ए कामिल अली आगा के जनरल सेक्रेटरी मुकर किया शहबाज शरीफ के पिनने का कुछ ना

चौधरी परवेज़ इलाही जी सदारत हेठि काफ लीग जे वर्किंग कमेटीअ जे इजलास में चौधरी शिजात हुसैन खे सदर जे हटाइण जो फ़ैसिलो कयो वियो चौधरी वज़ाहत हुसैन खे पार्टी सदर ऐं कामिल अली आगाह खे जनरल सेक्रेटरी मुक़ररु कयो वियो उहिदे तां हटाए छडि॒यो आहे चौधरी परवेज़ इलाई जी सदारत ऐ ठिकाफ लीग जी वर्किंग कमेटी जे इजलास चौधरी शुजात हुसैन खे सदर जे उहिदे तां हटाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे चौधरी वजात हुसैन खे पार्टी सदर ऐं कामिल अली आगा खे जनरल सेक्रेटरी मुक़ररु कै वियो ऐं शहबाज़ शरीफ़ खे पिनण खां सवाइ ॿियो कुझ न ईंदो नू लीग वारा चाहिन पिया त असैम्बली पंहिंजो मुदो पूरो कर परवेज़ इलाही पारां चई वियो आहे शहबाज़ शरीफ़ खे पिनण खां सवाइ कुझ बि न आहे ईंदो नून लीग वारा चाहिनि पिया त असैम्बली पंहिंजो मुदो पूरो करे परवेज़ इलाही ॻाल्हि ॿोल कंदे चयो आहे अव्हां खे अपडेट कयूं पिया असां चए कोशिश हुई त अवाम खे सस्तो अटोबो फरहम कयूं निगरा हुकूमत जो कमु साफ़ शफ़ाफ़ चूंडू कराइण आहे परवेज़ लाइ जो चवण हो